जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, एक ठन चीज हम सब कोई चाहथन, बार बार ये चीज ला बोलथों मैं हा कि हमर छत्तीसगढ़ आगे बढ़ना चाहिए, आगे बढ़ही, तब बढ़ही, शिक्षा से बढ़ही, एला बताए हूँ आप मन ला मैं हा। लेकिन कुछ कुछ ऐसे गलत आदत अउ गलत सोच हे हमर छत्तीसगढ़ के मनखे मन के, जे हा हमर छत्तीसगढ़ ला तरक्की करे म रोकत हे अउ छत्तीसगढ़ के मनखे मन के घलो विकास नहीं होथे। छत्तीसगढ़ के हर एक मनखे के विकास मतलब हमर छत्तीसगढ़ के विकास। अउ छत्तीसगढ़ के विकास कैसे करना हे, एला हम सबला पता हे, अउ नहीं हे पता भी त कुछ कुछ ऐसे कारण हे जेकर से हमर छत्तीसगढ़ के सोच ह थोड़ा सा गलत सोच हे, जेकर कारण हमर छत्तीसगढ़ पीछे हे। त कुछ कुछ दो या तीन ठन कुछ ऐसे सोच हे जेला मैं दिमाग में बना के रखे हूँ मैं, अउ जेला चीज ला देखथों मैं, काबर जे चीज ला देखथों तिही ल मैं बोलथों। त वो सोच में एक ठन ये सोच हे कि मोला का करना हे। हमेशा छत्तीसगढ़िया मन के सोच में चीज रथे कि मोला का करना हे, मोला का करना हे, ये वाला शब्द। मान लीजिए एक ठा गाँव में कोई काम होए, गलत काम होथे, चाहे दारू बिकथे, चाहे मारपीट होथे, चाहे कुछ भी होथे, जेला हमन देखत हन, लेकिन तभो से विरोध नहीं करन ओकर हमन। कोई परदेसिया मन आगे ओकर से लूट मार खसूट कर दी, तभो से मोला का करना हे, मोर घर थोड़ी कुछ होथे। लेकिन एक बात जरूर याद रखो संगवारी हो, अगर नदिया के पानी में खड़े हो अउ सोचत हन हमन हा कि नदिया के पानी बहत हे अउ बहाए के बाद में सिर्फ उधरू ले जात हे, त एक गलत सोच हे। अगर नदिया खड़े में हमन खड़े हन ना, नदिया के किनारा में, त कहीं ना कहीं वो पानी ह एक दिन हमर गोड़ तक खिसत खिसत आही, हमर पैर के नीचे के माटी ल घलो बोहा के लेग जाही। मतलब एक चीज हे जो समाज में बुराई हे, चाहे जिसनो भी रहे, चाहे दारू से लेकर गलत काम से लेकर हर चीज, कोई भी गलत काम हे, अगर ओला हमन देख के इग्नोर करत हन, अगर ओला ध्यान नहीं देत हन हमन ह, त कहीं ना कहीं एक दिन वो हमर घर में वो बुराई फिर हमर घर आही जरूर। काबर मैं बोले रही हूँ ना कि नदिया के पानी अगर जात हे, त नदिया के माटी ला ही नहीं ले जाए, किनारा ला समेटत समेटत ऐसे हो जाही कि तोर पैर के नीचे के माटी ला भी लेग जाही। अउ ये धीरे धीरे बढ़त जात हे। अगर देखा जाए, छत्तीसगढ़ में पहले रेप नहीं होत रहिस, अब रेप हो जात हे। बड़े बड़े ऐसे गलत गलत काम हो जात हे, मारपीट, लूट, डकैती, हर प्रकार के काम होथे। ये हमर सोच के कारण हे, हमन ह ध्यान नहीं देथन पहले से। मतलब हमन ला का करना हे, ये वाला शब्द। अउ दूसरा चीज ये हे कि अपन आदमी, मतलब अपन मनखे मन से ही जलन होथे, अपन छोटे भाई से जलन, अपन आस पड़ोस से जलन, अपन घर के, अपन गांव के छत्तीसगढ़िया मन से जलन, ये गलत चीज हरे। एक ठन चीज देखो हमेशा कि कोई बाहर ले आहे, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, जहाँ से भी आहे, बाहर ले मनखे आहे, अउ मनखे ला हमन इतना इज्जत देथन हर चीज, वो अगर आके यहाँ रहत हे, तो ओला एकदम मया दुलार के साथ में, एकदम सिधवापन के साथ में रखत हन अच्छा से, और रखे के बाद वो धीरे धीरे यहीं के निवासी बन जाथे वो। लेकिन हमर जो पड़ोसी हे या हमर घर के भाई हे या फिर हमर गांव छत्तीसगढ़ के छत्तीसगढ़िया भाई हे, ओकर प्रति हमर कोई ध्यान नहीं हे। हमन उल्टा ओला गाली देबो, कुछ भी करथन, ये हमर सोच हे। लेकिन जो बाहर के आहे ओला इज्जत देथन हर चीज। भाई एक चीज देखो तुमन हा, जब बाहर ले आहे लोटा धर के, कथे ना लोटा धर के आए रहिसे, आज महल खड़े कर दे हे। बाहर ले मनखे आके यहाँ काबर आगे बढ़ गए? बाहर ले मनखे आके यहाँ काबर आगे बढ़े हे? यहाँ कारण ही हरे कि हमन ओला अच्छा से रखथन, ओकर हर एक चीज के ख्याल रखथन वो आदमी मन के, अउ जो भी बात बोलथे ओला हमन मानथन। लेकिन हमरे छत्तीसगढ़िया भाई बोलथे कि ये सब चीज गलत हे, ऐसे हे, वैसे हे, अउ छत्तीसगढ़ में रह के हमन एके साथ मिलजुल के काम करथन करके, तो ओला बात ला नहीं मानन हमन। लेकिन बाहरी आ रही, त वो आदमी हा बहला फुसला के तोर जमीन जायदाद सब ले लिही, अउ जमीन जायदाद ला ले के बाद में तोला घर से बेघर कर दिही। तभो ले हाँ, वो हमर मालिक हे। लेकिन उही जगह में तोर जमीन जायदाद ला अगर मुश्किल स्थिति में भी बिकत रही, त तोर भाई अउ पड़ोसी ला मांगही पैसा में, ओतकेच पैसा में, तभो ले नहीं देस। लेकिन अगर परदेस के आही, ओहू मांगही तोला पैसा में कि मोला अतना म दे दे, ओला कम पैसा में घलो दे देथस, त ये का विश्वास हरे? उही ल कहत ना, अपन मनखे मन संग में जलन, आदमी ला अपन मनखे मन संग में जलन हे, अउ बाहर वाला मन ला आके यहाँ निवास दे के ओकर मन के अउ विकास करत हे, त छत्तीसगढ़ ही आगे बढ़ही, नहीं बढ़े। एक ठन अउ तीसरा, जेला एकदम छत्तीसगढ़िया मन के पूरा दिमाग में रही, कैसे कुछु काम नहीं करस, हाँ, त ओकर दिमाग में एक ठन रही, का चीज रही? खाना पीना सोना हे अउ मरना हे, कुछ नहीं करना हे। ये जो सोच हे, आदमी ला कभू आगे बढ़न नहीं दे। काबर? खाना पीना, सोना अउ मरना, अगर ये चीज दिमाग में होगे, त ओकर जगह जतको भी जमीन जायदाद रही, 5 एकड़, 10 एकड़, जतको भी, मतलब वो आदमी सिर्फ खाही पीही, बेच दिही अउ सीधा खत्म, मतलब स्वर्ग चल दिही। लेकिन अपन बेटा बा या फिर आने वाला पीढ़ी बा कभू सोचिस हो? नहीं सोचिस। छत्तीसगढ़ के 70 से 80% आदमी इसने सोचथे। केवल 20% ऐसे हे जे अपन बच्चा मन बा या फिर बच्चा मन के भविष्य बा कुछ अलग करे के या फिर अपन आप ला आगे बढ़ाए के कोशिश करथे। खाना पीना, सोना, मर जाना, ये जो शब्द है, ये जो लाइन है, अब बहुत जन छत्तीसगढ़िया के मुंह सुने जाथे चीज। त इसने में का आगे बढ़ही छत्तीसगढ़ ह? एमे तो ये होही ना कि बाहर के मनखे आके यहाँ छत्तीसगढ़ में जमीन जायदाद ले लिही और छत्तीसगढ़ ला चलाने वाला बाहरी मनखे हो जाही, जिकर मन के मन तो बाहर प्रदेश में रही, लेकिन छत्तीसगढ़ के शोषण करही। त ध्यान दू, दो या तीन चीज ऐसे है जेला हमला ध्यान देना पड़ही। अगर ये चीज ला ध्यान नहीं देना मन हा, तो छत्तीसगढ़ एक दिन डूब जाही। अब छत्तीसगढ़ में बाहरी मनखे मन के राज हो जाही। तो छत्तीसगढ़ ला अगर बचाना है, त मोला का करना है? नहीं, मोला सब कुछ करना है, काबर मोर छत्तीसगढ़ है। और दूसरा चीज, अपन भाई मन से जलन नहीं, अपन भाई मन से अपनापन और प्यार बना के, बाहर परदेसिया मन से अच्छा से व्यवहार भी करना है, लेकिन ओमन ला समझना है कि दूसर है ओमन। और तीसरा चीज ये कि खाना पीना, सोना, मरना नहीं, खाना पीना, सोना, मरना नहीं, वो तो मरना है ही है, वो तो सब चीज करही, लेकिन यहाँ कुछ आके कुछ करे बर हस ते, ताकि तोर आने वाला भविष्य पीढ़ी, जैसे तोर दई बाबू ह तोर बर कुछ बना के गिस, तहूँ तोर आने वाला पीढ़ी बर कुछ बना और छत्तीसगढ़ बर कुछ बना, ताकि छत्तीसगढ़ के जितना भी संसाधन है, जितना भी पदार्थ है, सब चीज मन ला छत्तीसगढ़ के मनखे मन ही उपयोग करे, बाहरी मनखे मन उपयोग मत करे। काबर छत्तीसगढ़ ह हमर छत्तीसगढ़िया मन के। तो ध्यान दो, ये सब तीनों चीजों ला कम से कम बदले के कोशिश करो, काबर छत्तीसगढ़ हमर ए और छत्तीसगढ़ ला बदलना और बनाना ये हमर हाथ में है। जय जोहार और जय छत्तीसगढ़ संगवारी।